ए दे, दे, अरे, रेंग ना जल्दी। गोड़ नहीं हिटत। आजो खेल होही। ओ, एमन हो गए भैया, एक सब्जी के हाथे, एक सब्जी हो गए संगवारी हो, उल्हा उल्हा पत्ता टूड़े हवे। आज इही ल खाना है आज शाम कनी। संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के नए व्लॉग में अपन के स्वागत है। तो हमन जात हन अभी खेत, मोक्ष कैसे रेंगत देखबे। अहे दे मोक्ष है चिखला पानी में रेंगत हे, महू जात हवं। आज संडे के दिन बनात हंव संगवारी वीडियो ला। अहे दे, दे, अरे, थेमे मत, थेमे मत चिखला में। चल, चल, जल्दी जाएंगे। रेंग ना, चल। चल, चल। रेंग ना, जल्दी। गोड़ नहीं हिटत हे। चिखला हो गए संगवारी, हाथ हे। बोजा गिरी सब है। पूरा ओकर गोड़ हाथ पैंट वैंट पूरा चिखला होवत हवे। हमन खेत आहन देखे बर। देख सकत हव मेड़ मन ला कइसे दिखत तेला। लकड़ी डंडा पेड़ ला धर के रेंगत हन। चल, चलथन, फिर खेत ला पार कर लेथन। ओकर बाद खेत में आप ला मिलथन मैं हा। कई जगह ना। का देखथस रे? मछली। मछली देखबे खेत में तो मछली आही तोर बर। मछली पकड़ के जाते हैं। अभी सावन चलत, मछली पकड़ के का करबे? तो चलथन संगवारी खेत में अभी। ये डहन पानी अभी थरहा नहीं देवा हवे, ये ह थरहा लगे नहीं है। ये खेत में थरहा मन लगे हवे, देख सकत हव। अब हमर खेत के कतका बड़ बड़ है ना, तो आप ला दिखात हव, जाके पहुँच के बने रहो वीडियो में। अब खेत के अंदर पहुँचथन, खेत हमर खेत में, एकर बाद दिखात हव। तो संगवारी हो, देख सका, आ गेन खेत। अउ मोक्ष का करत हे, का करत हे तें रे? फाफा पकड़त हव, करत हे, फाफा पकड़त, तो फाफा मछली पकड़े लाथे खेत में। देख सके, खेत थरहा लग गे, धान मन हे दे। ए तरफ चाची अउ सीमा जावत हवे। अउ ए तरफ हे रे, मत मार ही तोला। ये तो मोक्ष आवत हे। चलो मोक्ष, कुछ बोलना है मोक्ष? संगवारी मन ला जल्दी बोल, कुछ बोलना है? कुछ नहीं बोलना है, कहा संगवारी हो? ओ, देख सकत हो खेत ला दिखात हव मैं हा। थरहा मन ह लग गे हे, तो कतका बड़ बड़ हो गे अभी धान मन ह। पाइप मन बिछे हवे। चलत हन अभी ओती आगे, सबो खेत ला मन चलथन आगे, अब दिखाथन आगे। फेर बैठ गे जगन का करत हे। फेर का करथस रे? मत कर, मारहूँ तोला। चल। ये हरे बोर के मोटर लग, ये जगह पे मोटर, मीटर भी लगे हे बगल में। अउ ये देख सकत बोर पाइप के हे तरफ, बाकी पाइप जगह हवे, लकड़ी जगह हवे। नाला देख सकत, नाला से लगे हुए हवे पूरा खेत ह। जगह के भांटा आटा पेड़ वो हवे। ए तरफ नींबू, का खरे ते नींबू के, ओ तरफ चिता पेड़ हवे। सब जिमी कांदा मन घलो दिखत हवे नान नान। अंते चलथन गोहार भाजी डहन जावत हन, गोहार भाजी होही ते कात के निकल जही ठीक है। त आप ला देखात हव कतका पानी गोहार भाजी के पेड़ ह नान चिन हवे मन ह। चल दे वहाँ दिखत हे। ओ दे नान चिन पेड़ ह तोड़े के चालू कर दिस मन ह। एक ठन मीटर ए जगह लगे रहिस हे जी। एक ठन मीटर, मीटर खराब रहा होही। अउ एहा भाई, देख सकत हव, पेड़ हे जगह, माटी मन कोड़ा गे हे, नाला लगे हे। ओ, तुम्हर गोहार भाजी कतका के निकली तेला तोड़े के चालू कर दे हो, आते साथ पटका में धरी अभी मना। पटका घटका नहीं रे, वो दूल्हा उल्हा। उल्हा उल्हा वाला कहत रे मोक्ष। ये देखो, गोहार भाजी। खात नहीं खात रे? गोहार भाजी। यहाँ मही मिलत नहीं है, वो मही खोजत हे माँ हा। मोक्ष का कहत हे? आजो खेल होही? ओ, एमन वीडियो बनाए ल जाहू कहत हे, देखथंव टाइम रही त। ऐसे का डोकरा ढाकरा मन खेल कहत हे? देखथन। 40 साल, 40 साल के, 50 साल। अच्छा, चालू हो गई, मेथी आ गए हबो। ये दे, गोहार भाजी। एक आध सब्जी निकल जाही, तोड़त हे। अउ तू जाही, तू जगह। देख सकत हो खेत ला, लंबा चौड़ा, लंबा हवय, चौड़ा तो नहीं है। ये दे। हो गए भैया, एक सब्जी के हाथे, एक सब्जी हो गए संगवारी हो, उल्हा उल्हा पत्ता टूड़े हवय। आज इही ल खाना है आज शाम कनी। तो संगवारी हो, देख के टूट गे हवय। अब थोड़ा आगे जाथन, आगे कोन तरफ? ए तरफ, ओती ला हवन, अब ए तरफ जाथन। चुप रे, मत जाथन। यही तो आवत जावत हवय। तो मजा आवत हे, मजा आवत हे ना रे तोला? हैं? अभी जगह नारियल पेड़ हरे, बुआ करे नारियल पेड़। देख सकत हस, नारियल पेड़ जग बोए हे बाबू। नारियल पेड़ देखो, हर भाजी दे हो हे नान नान। ये जग के टोल ले का कनिक निकलही तेला, अब ओती आगे के देखथन। नहर ला देख सकत हो, नहर के तीर तीर में हवे खेत हे। ए तरफ एक जिमी कांदा के, अउ बगल में राहेर बुआ हे। नारियल के पेड़ एक ठन बुआ हे जगन। दू जगन बुआ हे, दू ठन रहिस हे त। अब ए जगन को हर भाजी के पेड़ छोटे छोटे हवे मन ह। एक ठन ए दे, अउ एक ठन ए दे, हमरा जाथे हाथ में। ए दे उल्हा उल्हा गे जी। ए दे, ए मन ह उल्हा उल्हा ना हवे ना, ए दे। ए दे, ए दे, ते मन ला टोड़ही। देख सकत हो, नहर ए लगे हे पूरा, नहर के तीरे तीर में हे खेत मन ह। यही पारे हमर हवे, इहाँ से वो लास्ट दिखत ना, वो भी लास्ट खेत, ओकर बाद इहाँ तक। ये देख सकत हो, अतका कन हो गए हे, एक साग के हो गए हे, कैसे हो? चलो, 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 ले बांध, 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 गाड़ी देथे। तो संगवारी हो, कैसे लगिस हे, ये छोटे से वीडियो बना हवं, खेत के आ रहे हन तेकर, और देखे गोहार भाजी टोड़े हन, और कौन कौन ला गोहार भाजी पसंद हे, कमेंट करके जरूर बताओ। मोला तो अच्छा लगथे भाई, कोई भी मौसम रहे, मिलना चाहिए, खाओ। अच्छा खट्टा प्याज व्याज डाल के रांधथे तहने। तभी जात हन घर हमन ह। रोड ला देखत अभी मेन ला में ह। काबर कि जानत हो ना, मेड़ ह खराब, चिखला पानी गिर गुरा जहूँ ते कैसे हे। बस वीडियो देखे बर आप सबके धन्यवाद। यही सब दिखाना रहिस आप मन ला आज के दिन का करत हूँ मैं तेला। मैं नहीं देखे हूँ। ते का नहीं देखे रे? नहीं देखे, देखा है, तोला देखा जरूरत नहीं, ते बाद में देख लेबे, नहीं देखे त, ठीक है। तो मोला देवा आज के लिए विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।